अनवर हिजर के मारां नै भी, अनवर हिजर के मारां नै भी एक बार गल तै लाके जांदा। अनवर हिजर के मारां नै भी एक बार गल तै लाके जांदा। अर रचना के चंद अशार हैं कि जे ठाडे से यारी हो जाए, जे ठाडे से यारी हो जाए, रे हल्का आपे भारी हो जाए। जे ठाडे से यारी हो जाए, हल्का आपे भारी हो जाए। बखत बिगड़ जाए जिद माणस का, बखत बिगड़ जाए जिद माणस का, डींग भरण भी भारी हो जाए। बखत बिगड़ जाए जिद माणस का, डींग भरण भी भारी हो जाए। अर शेर सुणियो, भीत लिकड़ जाए जिद आंगण में। अखलाक भाई, भीत लिकड़ जाए जिद आंगण में, इज्जत न्यारी न्यारी हो जाए। भीत लिकड़ जाए, भीत लिकड़ जाए जिद आंगण में, इज्जत न्यारी न्यारी हो जाए। अर भाई रल के जे ना चाखै, भाई रल के जे ना चाखै, रे घर की खांड भी खारी हो जाए। भाई रल के जे ना चाखै, घर की खांड भी खारी हो जाए। अर रित्ती गोज में भार बणेगा पैसे तै, रित्ती गोज में भार बणेगा पैसे तै, तैं जग में सरदार बणेगा पैसे तै, तैं जग में सरदार बणेगा पैसे तै। अर बिन पैसे तो खून का पाणी हो जा सै, बिन पैसे तो खून का पाणी हो जा सै, भाई बैरी यार बणेगा पैसे तै, भाई बैरी यार बणेगा पैसे तै। अर पत्नी का दिल जीत सके ना पैसे बिन, पत्नी का दिल जीत सके ना पैसे बिन, मन चाह्या किरदार बणेगा पैसे तै, मन चाह्या किरदार बणेगा पैसे तै। और माँ बोली के लिए चंद अशार के राग पराए गावे भाई। अंग्रेजी बोलण में बड़ा फखर महसूस करां हां कि राग पराए गावे भाई, रे माँ बोली बिसरावे भाई। राग पराए गावे भाई, माँ बोली बिसरावे भाई। रूख पे बैठे पंछी की सुण, रूख पे बैठे पंछी की सुण, के बाणी बतलावे भाई। रूख पे बैठे पंछी की सुण, के बाणी बतलावे भाई। अर माता लोरी दे बाळक नै, माता लोरी दे बाळक नै, मीठे गीत सुणावे भाई। अर परदेसां में अपणी बोली, परदेसां में अपणी बोली, रे बोलणिया कित पावे भाई। परदेसां में अपणी बोली, बोलणिया कित पावे भाई। रे माँ बोली नै भूले बैठ्या, तैं माँ बोली नै भूले बैठ्या, रे कौण तन्नै समझावे भाई। माँ बोली नै भूले बैठ्या, कौण तन्नै समझावे भाई। अर अनवर भी हरियाणवी रंग में, अनवर भी हरियाणवी रंग में, रचना जोड़ सुणावे भाई। राग पराए गावे भाई, माँ बोली बिसरावे भाई। जिसकी फरमाइश है कि मन तो डूब्या न्यू जावे था, मन तो डूब्या न्यू जावे था, तेरे बरगा कित पावे था। मन तो डूब्या न्यू जावे था, तेरे बरगा कित पावे था। आंख्यां गैले आंख मिला के चांद सा चेहरा बतलावे था। आंख्यां गैले आंख मिला के चांद सा चेहरा बतलावे था। अर गुमसुम था वा बिछड़न बरियां, गुमसुम थावा बिछड़न बरियां, आँख्यां नै भर भर ल्यावै था। गुमसुम थावा बिछड़न बरियां, आँख्यां नै भर भर ल्यावै था। अर देख लिया वा चांद सा मुखड़ा, देख लिया वा चांद सा मुखड़ा, ईब इस दिल नै के भावै था। देख लिया वा चांद सा मुखड़ा, ईब इस दिल नै के भावै था। अर अनवर तै मुट्ठी में रोकै, अनवर तै मुट्ठी में रोकै, रे बखत यो किसके हाथ आवै था, बखत यो किसके हाथ आवै। अब आज की महफिल के साहिब सदर मंगाली, जिला हिसार से इनका साहब का ताल्लुक है।